अस्सलाम वालेकुम नाज़रीन, प्रोग्राम लाइव विद सदाकत हुसैन के साथ आपकी खिदमत में हाजिर है। नाज़रीन, महंगाई उरूज पर है, अशिया सर्फ की कीमतें आम आदमी की पहुंच से बाहर हैं। डेयरी सेक्टर, लाइफ स्टॉक और एग्रीकल्चर के तमाम शोबे तबाहाली का शिकार हैं। प्राइस कंट्रोल अथॉरिटी सिरे से गायब है। फार्मर और डेयरी फार्मर बतौर ख़ास प्राइस मजीद बढ़ाने का रोना रो रहे हैं और सिविल इंतजामिया के साथ ताउन करने को तैयार नहीं है। दूसरी जानिब कराची में एंटी बेकरी सेल का क़याम अमल में आ रहा है। भीख मांगने वालों को, गदागरों को पकड़कर बंद किया जा रहा है। तो नाज़रीन, पहले भीख मांगने पर मजबूर किया गया, उसके बाद महंगाई इतनी बढ़ा दी गई कि अब उन्हें खाने से भी रोका जा रहा है। हमारे साथ प्रोग्राम में आज मौजूद हैं इसी टॉपिक से रिलेटेड मेहमान। जायद अमान साहब हमारे साथ मौजूद है, चेयरमैन सब्जी मंडी और फ्रूट मंडी के इस वक्त हमारे साथ मौजूद है। जी, वेलकम करते हैं प्रोग्राम में आपको। तंजील अब्दुल रऊफ साहब हमारे साथ रहनुमा MQM से मौजूद हैं और इसके अलावा हमारे साथ प्रोग्राम में मौजूद है मोहम्मद अकमल तजिया का। हम आपसे सर बातचीत का आगाज़ करेंगे। जायद अमान साहब, सर पहले तो भीख मांगने पे मजबूर कर दिया गया और उसके बाद यकसर इस तरह के कानून लाए जा रहे हैं कि अब इन्हें रोड पर निकलने से भी मना कर दिया जाएगा। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। देखिए, पास्ट की गवर्नमेंटें और अब की गवर्नमेंट, इसमें थोड़ा सा डिफरेंस है। डिफरेंट ये है कि इस गवर्नमेंट ने जो गुर्बत मिटाने के दावे किए थे, जो अपना इक़्तिदार में आने से पहले कंटेनर पे चढ़ के, तो लोगों को, एक गरीब आदमी, मैं आम आदमी की बात करूं, आपने कहा गरीब भीख मांगने पे तैयार हो गए, उस आम आदमी को बड़ी होप थी PTI से कि एक नया चेंज लाएंगे। जो बातें कंटेनर पे की जाती थी, जो स्लोगन था, जो नारा था, तो गरीब आदमी ने बहुत ज्यादा और उम्मीदें बांध ली थी, होप्स बांध ली थी PTI से, जो कि बुरे तरीके से गरीब आदमी इक़्तिदार में आने के बाद उसका उलट देख के नाउमीद हुआ। और प्रैक्टिकली भी, एक तो चले वो स्लोगन था, नारा था, लेकिन प्रैक्टिकली डिलीवर करने में 2.5 साल हो गए। पहले तो कहते थे जी 6 महीने, साल कुछ नहीं होते, मैं कहता हूँ 5 साल तक भी मुझे कुछ नजर नहीं आ रहा जो PTI की गवर्नमेंट है कि वो डिलीवरेंस कर सके कुछ भी गरीब आदमी को, एक मिडिल क्लास आदमी को डिलीवर। गरीब आदमी से रोटी इस दौर में आके छिन गई है। महंगाई गलत नाअहली की वजह से, गलत पॉलिसियों की वजह से, नाकिस पॉलिसियों की वजह से, और सफों में जो माफियाज बैठे जिन्होंने महंगाई की है, जिसकी वजह से एक सफेद पोश बंदा भीख मांगने पे आज तैयार हो गया, आ गया। तो ये आपकी बात से बिल्कुल मैं एग्री करता हूँ। ये इस गवर्नमेंट की, पास की गवर्नमेंट को रोना रोते हैं, वो थी अपनी जगह, मैं उससे डिनाई नहीं करूँ, लेकिन अब जो करंट जो गवर्नमेंट है PTI की, उसका तो एक नारा था ना कि हम गुर्बत को मिटाएंगे और गरीब आदमी की आवाज बन के, और हम जो है इक़्तिदार में एक एवोल्यूशन लाएंगे और चेंज लाएंगे। तो वो चेंज ये लाए हैं कि जो गरीब आदमी था, इन्होंने गरीब को बिल्कुल गुर्बत से क्या खुदकुशियों पे आमादा कर दिया। लेकिन जायद साहब देखें, ज़राअत और डायरेक्ट कंज्यूमर के दरमियान जिस माफिया का जिक्र किया जाता है कि उस माफिया की वजह से मुनासिब दामों पे चीजें उन तक पहुंच नहीं पाती, वो कौन सा माफिया है? आप उसको बेहतर तरीके से डिफाइन कर पाएंगे? देखें, वो माफिया हर फील्ड में आप चले जाएं। मैं कहता हूं कि इवन मैं, जो हमारी फ्रूट सब्जी की फील्ड है, वहां भी हैं इस तरह के माशेखोर हैं, माफियाज हैं। लेकिन बात ये कि गवर्नमेंट क्या कर रही है, उन माफिया पे मैं या आप प्राइवेटली, इंडिविजुअली हाथ नहीं डाल सकते जाके। हमारी इतनी पहुंच नहीं है, हम कोई कानून के महकमे नहीं बैठे हुए हैं, हम सिविलियन हैं, हमसे अपना सिविल जो वर्क है, खिदमत है, मैं एज ए चेयरमैन, हम जो होता है हम अपनी आवाज जो है इदारे तक पहुंचाते हैं। जैसे आप कह रहे हैं, महंगाई बैरो इन सप्लाई का महकमा है, कमिश्नर कराची के पास है, रेट के लिए हमारी लिस्टें निकलती हैं। तो एक प्राइस कंट्रोल अथॉरिटी है, वो कहाँ है, कहाँ गायब है? वो कहाँ इम्प्लीमेंट कराना, चेक एंड बैलेंस करना जिन इदारों का काम है, कहाँ है? अब मैं आपको एक मिसाल देता हूं छोटी सी, कि हमारे पास मंडी में आके आप देखें फ्रूट का रेट, और इस पे हम सैकड़ों प्रोग्राम कर चुके हैं, और कमिश्नर मुख्तलिफ अपना इलेक्ट्रॉनिक मीडिया में भी और प्रिंट मीडिया पे भी बयान देते रहते हैं कि आप मंडी के रेट देखें और आके रेडियो और शहर में जो रिटेलर हैं उनके रेट्स देखें, तो 200% मार्जिन होता है मंडी के रेट से। फॉर एग्जाम्पल, एक चीज जो है
वो 20 रुपए केजी बिक रही है तो 60 रुपए केजी आपको मिलेगी। जो 60 रुपए केजी बिक रही है 180 की केजी मिलेगी या दर्जन मिलेंगे 200% अप करके। तो इसमें देखें ना आप, बात वही आती है जिन इदारों का काम है वो चेक एंड बैलेंस करे, उसको अपना एक आम आवाम को रिलीफ देने के लिए अपना सारे सिस्टम में लाए। जी बिल्कुल, असल मामला प्राइस कंट्रोल अथॉरिटी और सिविल इंतजामिया का है। जब तक वो फाहल नहीं होंगे और अपना काम बेहतर तरीके से नहीं करेंगे उस वक्त तक इन चीज़ों पे काबू पाना मैं समझता हूँ कि मुश्किल है। गुफ्तगू का सिलसिला आगे बढ़ाएंगे। तंजील अब्दुल रऊफ साहब, एक तरफ तो खाना खिलाने के लिए, नाश्ता करवाने के लिए चौरंगियों पे कंटेनर्स लगाए जा रहे हैं, दीवारें मेहरबानियाँ कायम की जा रही हैं, और दूसरी तरफ मुफ्त खाना खाने वालों के खिलाफ इतना सख्त क्रैकडाउन किया जा रहा है कि जिसके लिए कराची पुलिस और 10 मजीद इदारे बिल्कुल मुत्तहिद हो चुके हैं और एंटी बेगरी सेल को फाल किया जा रहा है। क्या कहेंगे सवाल से? अच्छा, थैंक यू सो मच। इस बड़े इंपॉर्टेंट टॉपिक पे आज आपने डिस्कशन किया। देखिए, पहली बात ये कि अगर वो गरीब है, जो हमारी पॉवर्टी लाइन है, पहले उसको डिफाइन कर देते हैं कि एक पॉवर्टी लाइन है क्या, और ये आइडेंटिफाई कर लें कि हमारी थर्ड वर्ल्ड कंट्रीज के अंदर हम किसको गरीब कहते हैं। 22 करोड़ अवाम में से कितना % हमारा सिर्फ उमरा हजरात हैं, जो कि अमीर हजरात हैं, जो कि अफोर्ड कर सकते हैं। अब तो गुर्बत की शायद पाकिस्तान में डेफिनेशन भी ये हो गई कि जो बिजली का बिल भी नहीं भर सक रहा ना, तो वो भी प्रॉब्लम है क्योंकि इतनी ज्यादा महंगाई। अब आप इनमें से भी दो सेग्रीगेशन होती है, वो जो जिसकी तरफ आपने रुख किया कि जी एक गदागर है, और एक वो है जो सफेद पौश हैं, जो बेचारे नहीं कर सकते। अच्छा, गदागरी है, ये एक पूरी इंडस्ट्री बन चुकी पाकिस्तान में, और ये सारी चीजें, अच्छा आप बिल्कुल आप अक्रॉस द बोर्ड जाते हुए हर शहर में करें, बिल्कुल करें, करना चाहिए, बट ये करने के बाद उनका कोई लाहे अमल है, ये पहला क्वेश्चन होना चाहिए। जी बिल्कुल। अगर आपने उनको पकड़ लिया, चले हम मानते चले कि पकड़ लिया, फिर क्या करेंगे आप? क्या पकड़ के भी तो सर उन्हें खाना ही खिलाना पड़ेगा ना। आपकी ऑटोमेटिकली अगर आप उनको जेल कस्टडी भी करते हैं, एक बात है, तो आपने जेल में भी तो उनको उन्हीं को पालना है ना। तो क्या यही कंटेनर चौरंगियों से उठ के जेल में शिफ्ट हो जाएंगे आपके ख्याल से? मुझे तो इस बात की अलार्मिंग सिचुएशन है कि ये ना हो कि ये कंटेनर्स में ज्यादा लोग आना शुरू हो जाए खाना खाने के लिए, क्योंकि जो हालात हैं, देखिए महंगाई और पॉवर्टी ये दोनों जो है ना एक दूसरे के ऊपर इंटरडिपेंडेंट है। अगर मैंने अपनी महंगाई को कंट्रोल कर लिया तो ऑटोमेटिकली मैं अपनी जो गुर्बत का जो लकीर है मैं उसको कंट्रोल करने में कामयाब होगा। प्रॉब्लम कहां आती है? प्रॉब्लम ये आती है कि आज तक पाकिस्तान जब से बना है किसी ने इसके ऊपर आके तकरीर जरूर करते हैं। जी बिल्कुल, इसके ऊपर तबसरा लेंगे, मोहम्मद अकमल साहब की तरफ जाएंगे। मोहम्मद अकमल साहब, मुझे ये बताइए कि आखिर इसका हल क्या नजर आता है? क्या ये कंटेनर्स मजीद बढ़ते जाएंगे? क्या फ्री खाना खाने वाले इदारे ही इस मुल्क को, खाना खिलाने वाले इदारे ही इस मुल्क को चलाने के लिए रह गए हैं? क्या ये बिल्कुल एक अच्छा साइन है पाकिस्तान में, बतौर खास इस कराची शहर में, कि सफेद पोश लोगों को इतना मजबूर कर दिया जाए कि वो अपने चेहरों पर रुमाल रख के और हेड वाले कैप्स पहन के सुबह सुबह ऑफिस जाने से पहले वहां नाश्ता करें, और ये ऐलानात किए जा रहे हैं कि आप अपने ऑफिस के लोगों के लिए भी नाश्ता लेकर जाएं, दोपहर में आप ये मुफ्त खाना वहां मंगवाएं? क्या ये एक सफेद पोशी के लिए बहुत खतरनाक बात नहीं? बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम, शुक्रिया आपने मदू किया। देखिए, मैं आपसे इस बात के ऊपर बिल्कुल इत्तेफाक करता हूँ कि ये जो बैगिंग सेल बनाया हुआ है, इसका बेसिकली जो ऑब्जेक्टिव है वो क्लियर नहीं है। जी ठीक है ना। देखिए, मैं इस वक्त आपको अश्योर करूंगा कि सिर्फ कराची में उसका क़याम क्यों अमल में लाया, आप सबको पता है, मेट्रोपॉलिटन सिटी है और इकोनॉमी और मतलब एक वन ऑफ पाकिस्तान को चलाने वाला शहर है। जी अच्छा, बैगिंग जो माफिया की बात करो ना, ये जो सेल का क़याम लाना, बिल्कुल मैं इसको काबिल तहसीन इक़दाम इसलिए समझता हूँ कि ये जो आप जो बैगर में की बात कर रहे हैं ना, इस वक्त ये जो सड़क पे मांगने वाले हैं ना, दे आर 95% इनमें से ऐसे हैं जो डिजर्विंग ही नहीं है, प्रोफेशनल हैं और हैबिचुअल हैं। ठीक हो गया, उनमें से ज़्यादातर कोई दूसरे इलाकों से भी तशरीफ़ लाए हैं यहाँ पे, और बाकायदा इनके एरियाज डिस्ट्रीब्यूटेड हैं, एक पूरा प्रॉपर नेटवर्क है, और दिस इज़ ए काइंड ऑफ बिजनेस एंड अनऑफिशियल टाइप ऑफ बिजनेस। अच्छा, उसमें फिर ये लोग जराइम पेशा भी होते हैं, बच्चे भी चोरी करके उनके भी हाथ पाँव काट के मंगवाना और ये वो। तो इसको अगर हम इस वाली बैगिंग को एक सफेद पोस्ट बैगिंग से कंपेयर करें ना, तो दीज आर टू डिफरेंट थिंग्स। किया जा सकता है कि अगर 10 लोग खाना देखिए, मैं एक बात बताएं, खाना खाने वाले लोग तो बहुत मौजूद हैं, वो तो काबिल सताइश, काबिल तहसीन है, लेकिन जो खाना खाने वाले लोग हैं उसमें किस तरह से फिल्टर किया जाएगा? अच्छा, फिल्टर करने का मैं तरीका बता थोड़ा बहुत। पाकिस्तान में ना, देखिए, पाकिस्तान में अनफॉर्चुनेटली जो बड़ी जो तरक्की याफ्ता ममालिक हैं, अगर आप उनके हालात को देखें तो वहाँ पे
گورنمنٹ یہ ساری چیزیں پے کرتی ہے, پاورٹی الاؤنس, ان امپلائمنٹ الاؤنس, اگر کوئی اور ایشوز آ رہے ہیں اس وقت کووڈ کی وجہ سے امریکہ اور کینیڈا میں جو ہے نا عوام جو ہے وہ امیر ہو چکے ہیں اور گورنمنٹ کا جو ہے نا وہ جلوس نکل چکا ہے. مطلب پچھلے دنوں ایک دوست آئے ہوئے تھے, وہ بتا رہے تھے کہ اب انہوں نے فلانا الاؤنس بھی کر دیے, مارگیجز جو ہیں وہ انہوں نے روک دیے ہیں, کرائے لوگوں کے معاف کر دیے ہیں اور مختلف طریقے کی سبسڈیز دی ہوئی ہیں. کیوں؟ کیونکہ وہ گورنمنٹ ٹیکس کا پیسہ کلیکٹ کرتی ہے. وہاں پہ جو بندہ پیمنٹ سیلری ریسیو کرتا ہے نا تو اس کو کٹا کے بالکل نومینل سی اماؤنٹ ملتی ہے, 50% سے زیادہ ان لوگوں کی ٹیکسز میں اور مختلف شہروں میں ان کو وہ سہولیات مل جاتی ہیں. پاکستان میں کرپشن ہے تو لوگ ٹیکس بھی نہیں دیتے, ان کو گورنمنٹ کے اوپر بھروسہ بھی نہیں ہے, تو اس لیے یہاں پہ چیریٹی کا ریشو بہت زیادہ ہے. آپ دیکھیں زکوٰۃ اور ڈونیشنز اور اس طرح کی چیزیں اور ایسی آرگنائزیشنز جو ہیں یہ بہت زیادہ مطلب جو ہے نا ہمارے خاص طور پہ کراچی میں پائی جاتی ہیں. بنیادی مسائل کو کنٹرول کرنے میں معاون ثابت اس لیے نہیں ہو سکتی کہ سول انتظامیہ پیچھے ہٹتی جا رہی ہے اور ہمارے جو اس وقت جو ویلفیئر کے ادارے ہیں وہ مضبوط ہوتے جا رہے ہیں. ہمارے ملک میں سول انتظامیہ کو مضبوط ہونا چاہیے. پرائز کنٹرول اتھارٹیز اگر اپنا کام بہتر طریقے سے کرنا شروع کر دیں تو ہمارے جو اشیاء صرف کی قیمتیں ہیں وہ ان لوگوں کی پہنچ تک آ جائیں گی جو فری میں کھانا کھانے میں مجبور ہو چکے. گفتگو کا سلسلہ زاہد عوان صاحب سے آگے بڑھائیں گے. زاہد عوان صاحب, سبزی اور فروٹ کے حوالے سے بھی کوئی کنٹینر لگنے جا رہا ہے آپ کی سبزی منڈی کے پاس؟ دیکھیں, اگر یہ حال رہا تو ہم نے رمضان میں کنٹینر تو وہ ایک ہی کہہ لیں کہ کمشنر کراچی نے ہماری میٹنگ بلائی تھی تو اپنا لاسٹ ایئر, تو ہم نے اس میں اپنا باقاعدہ اس چیز کا ایک اپنا شیئر ڈالا تھا کہ ہم جتنے آڑتی حضرات ہیں ان سے لے کے اور غربا تک جو ہے اپنا یہ ایک پہنچائے, کنٹریبیوشن کریں. اس میں یہ بات آپ کی صحیح ہے, لیکن مسئلہ یہ آتا ہے, پھر میں یہی کہوں گا کہ یہ چیز بڑھتی ہوئی نظر آ رہی ہے فیوچر. کم از کم پی ٹی آئی کی گورنمنٹ میں جس طرح سے تیزی سے ابھی بھی لاسٹ ویک دیکھ لیں, اب دیکھ لیں کنٹینیوٹی ہے ایک پرائز بڑھنے میں. چینی کا ہی آپ دیکھ لیں, میں چینی کا کہوں گا. اس طرح ہمارے سبزی اور اس میں اب میں آپ کو بتاتا ہوں کہ چند بعض چیزیں ابھی لاسٹ ویک میں آپ کو بتاؤں کہ 20 روپے کے جی اور 10 روپے کے جی مرچیں, آلو 20 روپے کے جی تھے اور مارکیٹ میں وہ پھر بھی 80 روپیز کے جی ہم دیکھتے ہیں بک رہے تھے. ٹماٹر اسی طرح لے لیں, اسی طرح اور سبزی لے لیں. بعض وقت اتنی ہوتی ہے اور بعض وقت سپلائی کا گیپ ہوتا ہے کہ کراپس جو ہے وہ بارش کی وجہ سے کسی وجہ سے کسی بھی سیزن فلاپ ہو جاتا ہے, اپنا کراپ خراب ہوتی ہے تو اس میں اپنا کافی مارجن میں اپنا پرائز میں جو ہے مارجن کافی آ جاتا ہے, گیپ آ جاتا ہے, ایکسپینسو ہو جاتی ہے. وہ کبھی کبھی ہوتا ہے, لیکن جو مین جو یہ سسٹم ہے مہنگائی کا, اس کو قابو کرنے کے لیے خاص کر میں آپ کو کہہ رہا ہوں پھر اپنا بیرو اینڈ سپلائی کا ادارہ ہے, پرائسز کا اپنا ادارہ ہے, وہ کہاں پر ہے, کہاں سے ہے, جو کہ منڈی والوں کا ریٹ دیکھ کے اور ڈیلی کی لسٹ نکالیں. منڈی تو آج سے 3 سال پہلے میں خود میرے سے لسٹ جایا کرتی تھی, تو پورا ایک سال ہم نے ریلیف دیا, جب تک میں 2 سال 3 سال تک وہ پرائز کمشنر آفس میں رات کو آتا تھا, بندہ من سے لے جاتا تھا. اس کے بعد جب وہ آنا بند ہوئے تب سے وہی بات ہے, کوئی 100 روپے کی چیز 300 روپے کے جی کی بھی بک رہی ہے, 20 والی 100 روپے کی بھی بک رہی ہے, کوئی چیک کرنے والا نہیں ہے. اب چینی کا آپ دیکھ لیں, گندم کا دیکھ لیں, ڈمی بحران پیدا کیا گیا ہے گندم کا. گندم کئی ایسی گندم کے اس میں بھی پورا ایک مافیا بیٹھا ہے فلور ملز کا, جو کہ سندھ گورنمنٹ سے کافی ان میں ہیں, کوئی کافی ملے ہوئے ہیں. اس میں کتنے لاکھ ٹن گندم ان کو ایک الگ پرائس پہ دی جاتی ہے کہ اس کا امپیکٹ پڑے اور غریب آدمی کو اس کا ریلیف جائے. لیکن وہ بدقسمتی سے وہ جن کو یہ ریلیف ملتا ہے گورنمنٹ آف سندھ کی وجہ سے, ان کے طے شدہ مارجن ہوتے ہیں جو اوپر پہنچاتے ہیں, اور وہ اس گندم کو پیستے ہی نہیں ہے کہ غریب آدمی کو گندم سستی کر کے ملے. وہ اسی طرح آتی ہے اور بک جاتی ہے 100 روپے بورے کے حساب سے اوپر رکھ کے, یا 200 روپے 20 روپے کلو کے حساب سے رکھ کے بورے پہ اپنا من پہ, وہ اسی طرح گندم چلی جاتی ہے. لاکھوں روپے 3-4 کروڑ کی آمدن ہوتی ہے, وہ 1.5 کروڑ فلانے محکموں کو چلا جائے, ایک منسٹریوں میں چلا جاتا ہے, وہ 1.5 کروڑ روپے. چینی کا آپ دیکھ لیں, چینی باہر سے امپورٹ کرنے کے بعد بھی کروڑوں اربوں روپے کا تھا ریلیف دیں گے, سبسڈی دیں گے, وہ اور مہنگی ہو گئی ہے.
किसी हद तक सिविल इंतजामिया की अदम मौजूदगी और प्राइस कंट्रोल लिस्ट और दीगर जो रेलिवेंट इदारे हैं उनका फ़हाल नज़र न आना एक अफसोसनाक सूरत हाल है। लेकिन रज़ाकाराना तौर पर एज ए चेयरमैन आप लोगों ने क्या ऐसे इकदाम किए हैं कि ज़ख़ीरा अंदोज़ों के खिलाफ क्रैकडाउन किया जा सके और मंडी के अहाते के अंदर और ज़राअत से लेकर मंडी के अंदर का जो ऑपरेशन है उसमें क्या बेहतरी लाई जा रही है? देखिए जी, हर चीज़ गवर्नमेंट पे तो नहीं डाली जा सकती। आप लोग बाकायदा फ़हाल ताजिर हैं और बहुत सारे ऑपरेशन आप लोगों से होते हुए गुजरते हैं, तो वहाँ पे रज़ाकाराना तौर पे ऐसे क्या इक़दाम किए जा रहे हैं कि आइंदा आने वाले रमजान करीम में लोग हड़ताल पे मजबूर ना हो? देखिए, मैं आपको फिर थोड़ा सा आगाह करूं, जो रियलिटीज है ना वो मीडिया पे बाज वक्त बंदा समझा नहीं सकता है या बताते नहीं है। देखिए, हमारे पास है पेरिशेबल आइटम जो कि रोज आता है और रोज बिकता है, उसको हम 24 घंटे तो क्या 12 घंटे भी और रोक नहीं सकते। फ्रूट है जिसमें एप्पल है जो कि कह सकते हैं कि वो स्टोर होता है, उसमें जखीरा अंदोजी कह ले या स्टोर होके रेट बढ़ने भी आया है कि सब्जी मंडी में बड़े जदीद आलात लगा के स्टोर्स का क़याम बढ़ाया जाए। देखिए ना, नहीं ये तो देखिए सुनी सुनाई बातें हैं, मैं प्रैक्टिकली जो रियलिटी है वो आपको सामने रखता हूँ। उसमें अदरक लहसुन को तो आप स्टोर कर सकते हैं, बाकी जो रोज की मिर्चें आलू प्याज सब्जी आलू आप कर सकते हैं 3 4 6 माह तक भी स्टोर झोंके होते हैं, जिसके खिलाफ हमने खुद कहा है कि आलू उकाड़ा में दीपालपुर में बड़े बड़े ह्यूज स्टोर्स बनाए हुए हैं, लाखों टन और स्टॉक होता है, वो उस वक्त लेके स्टोर करते हैं और बाद में वो उसको बड़ा महंगे दामों बेचते हैं। तो ये हम तो आवाज उठाते हैं, ये रिलीव है ना कि अपने ही हम बैठे हुए अपने लोगों के खिलाफ ये चीज बताते हैं, इंडिकेट कि ये इसको आप हाथ डालें। दूसरी बात ये ले आपके पेरिशेबल आइटम में फ्रूट हो गया, ये सिवाय सेब और किन्नू के इनके अनार के जी तंजील अब्दुल रऊफ साहब की तरफ आएंगे। तंजील अब्दुल रऊफ साहब, आलू एक बड़ा अहम टॉपिक रहा पिछली हमारी सियासत में भी, इसके दर्जन और किलो का फैसला भी ना हो सका और ये अब तक यरगमाल है ज़ख़ीरा अंदोज़ों के पास और ये गरीब का गोश्त माना जाता है। ये सब्जी पाकिस्तान में सबसे ज्यादा इस्तेमाल की जाती है, लेकिन कतई नजर इस बात के गवर्नमेंट के जो सीनियर हमारे रहनुमा है और जितने सियासी रहनुमा है उसे इसकी दर्जन और किलो के हिसाब का भी पता नहीं है और ये जाता कहाँ है, ज़ख़ीरा कहाँ होता है और मार्केट में किस रेट पे आता है। इस ऑपरेशन के हवाले से सियासत में क्या मतलब हलचल? पहले देखिए कि आलू जो है वो एक हमने सब्जी का नाम था, वरना सियासत में इसको कुछ लोगों से मुशावरत दी गई, बड़े और नहीं लोगों को भी बड़ी मुशावरत दी गई माजी में। अच्छा चले, सियासत में इसका बड़ा अहम रोल तो अच्छा मैं बस आपको सही बात बताऊँ, क्योंकि एक स्टेट का काम होता है। अभी आपने बहुत पहले भी इकबाल साहब से जब आप बात कर रहे थे कि जी हमारे यहाँ वेलफेयर जो है उसका काम बढ़ता जा रहा है और इसका काम नहीं बढ़ रहा, ये शायद आज से नहीं। अगर मैं आपसे ये कहूँ तो मैं वाकई नोबल आदमी है मरहूम सत्तार अली साहब, उन्होंने जब सबसे बड़ी एम्बुलेंस सर्विसेज स्टार्ट की तो हम बड़े फखर से बोलते थे, बट दुनिया में कहीं ऐसा नहीं होता, ये गवर्नमेंट के काम होते हैं। ये जो उन्होंने प्राइवेटली काम किया ये उनको सर जाता है, बट ये काम उनका। तो जब जिस नेशन को आप एक एक ट्रैक पे चला रहे हैं कि जहां पे वेलफेयर ही चलेंगी, तो वहां पे स्टेट तो कोई काम ही नहीं कर रही, ठीक है। अच्छा, ये स्टेट का काम होता है। स्टेट के काम सबसे पहले होता है आप रेगुलेटर अथॉरिटीज बनाए या तो दरमियान में एजेंसीज बनाए। मेरे इस तरफ बैठे हुए हैं वो हजरत जाहिद भाई के जो पूरी की पूरी एसोसिएशन और पूरी की पूरी सब्जी मंडी देख रहे हैं, क्या इनके साथ बैठ के गवर्नमेंट अथॉरिटीज का काम होता है जहां अच्छा मैं आपको थोड़ी सी एग्जांपल देता हूं। मलेशिया देख लें, इंडोनेशिया देख लें, चले ईरान देख लेते हैं। यहां पे एमआरपी मैक्सिमम रिटेल प्राइस जो है। नाज़रीन ब्रेक पे जाएंगे और ब्रेक से आने के बाद तंजील रऊफ साहब से ही गुफ्तगू का सिलसिला आगे बढ़ाए हैं, क्योंकि अहम टॉपिक है इस वक्त ये आलू जो गरीब का गोश्त कहलाता है। इसको फाइंड आउट करने की कोशिश करेंगे ब्रेक के बाद और बड़े अहम सवालात हैं जो हम इनसे करने जा रहे हैं। हमारे साथ रहिएगा, स्टे विद अस। वेलकम बैक नाजरीन, गुफ्तगू का सिलसिला जारी रखेंगे। तंजील अब्दुल रऊफ हमारे साथ मौजूद हैं, इनकी हमसे ताल्लुक़ है, सियासतदान है और इस वक्त सियासत के साथ साथ मार्केट की सूरत हाल पे भी बड़ा गहरा तजिया रखते हैं, इनसे राय जानेंगे। सर, सब्ज़ी के हवाले से अगर बात की जाए कि एक गरीब आदमी की सब्ज़ी अमीर आदमी की पहुँच से भी बाहर हो चुकी है और सियासत में इसका बड़ा चर्चा है, लेकिन आलू करेंटीना चले गए, क्या मतलब? देखिए अगेन हम जो बात कर रहे थे कि आलू एक ऐसी सब्जी है जो गरीब अमीर तो अमीर, गरीब भी बहुत आसानी से परचेस कर सकता था वैसे ही आएगा था। अब तो शायद वो अमीर की भी पहुंच से दूर हो जाएगा जी। मगर ये पोटैटो इंडस्ट्री का क़याम भी सुनने में आ रहा है। असल में ये बहुत पाकिस्तान में बड़ा अहम किरदार अदा करेगा ये भी आने वाले वक्त में, अल्लाह करे। देखिए मैं आपको बताऊं,
اللہ تعالیٰ ان لوگوں کو نیک ہدایت دے جو یہ جو ہماری غریب عوام سے, کیونکہ میں پتا آپ کی 22 کروڑ عوام میں سے میکسیمم تو غریب ہے, اگر آپ اس کا نہیں سوچیں گے تو ایک وقت آئے گا کہ وہ جو امیر تھوڑے سے رہ جائیں گے نا وہ بھی غریب میں آ جائیں گے. اب آلو کی قیمت آپ دیکھ لیں تو آلو کی قیمت ابھی جیسے بات ہو رہی تھی 40 روپیز کے جی, تو شاید منڈی سے نکل رہا ہے, پہنچتے پہنچتے اس کی قیمت کیا ہوتی ہے. اور ہم جب بریک میں بات کرتے ہیں یہاں پہ بڑا دیکھیں نظام جو ہے نا, اب وہ ڈیفینس میں اس کی قیمت کچھ ہوگی, گلشن میں کچھ ہوگی, نارتھ کراچی میں کچھ ہوگی, تو پرائز کنٹرولنگ اتھارٹی ہے ہی نہیں. اس کا مطلب ہے کہ آپ کی ریگولیٹر اتھارٹی ایسی ہو, اچھا جو ہے بھی تو وہ اتنی فعال نہیں ہے, یا اس کی کوئی پاکستان میں واحد ملک ہے ہر طرح کے قوانین بنے ہوئے, لیکن فعال ہونا مشکل نظر آ رہا ہے. اس وقت بڑے اہم تجزیے کی ضرورت ہے. اکمل صاحب آپ سے ہم تجزیہ لیں گے, گزشتہ جو ہفتہ گزرا کاروباری افراد کے لیے بڑا سنگین گزرا ہے. مچھ بلوچستان کے واقعے نے بڑا گہرا اثر ڈالا اس کراچی شہر کے کاروباری شخصیات کے اوپر. جو روزگار سے وابستہ لوگ تھے وہ بھی بری طرح سے متاثر ہو. آج جیسا کہ سننے میں ایک بڑا حادثہ آیا ہے کہ سائٹ ایریا میں ایک فیکٹری میں آتش زدگی کا واقعہ ہوا ہے, جس سے بھی بڑے لوگ بے روزگار ہونے کا بڑا اندیشہ پیدا ہو گیا, اور کچھ ہلاکتوں کے بھی آثار نظر آ رہے ہیں. اللہ پاک رحم کرے. تو یہ جو خسارے گاہے بگاہے دن بدن جو کاروباری افراد کو آ رہے ہیں, کیا یہ ان کا تسلسل برقرار رکھ سکیں گے؟ آنے والا ایک بہت بڑا چیلنج رمضان کریم ہمارے پاس بہت سر پر آ رہا ہے, اور پرائز کنٹرول اتھارٹی کو تو بالکل ایکٹیو ہونا پڑے گا کہ آج اگر ہم ذخیرہ اندوزوں کا اگر کلا کمر کرنے میں کامیاب نہ ہوئے تو آنے والے وقت میں تو ہر چیز کا کنٹینر نظر آئے گا نا سر. پھر تو دیکھیں سب سے پہلے تو آپ نے مچھ والے جو واقعے کا ذکر کیا, جی وہ تو ایک بہت ہی افسوسناک جس کی جتنی بھی مذمت کی جائے کم ہے, اور اس کی وجہ سے جو شہر میں بند ہونے کے جو حالات ہیں اب کافی حد تک بہتری آئی ہے, اس میں بہتری آئی ہوئی ہے. اس سے پہلے تو مطلب بہت اکثر ہی ہوا کرتے تھے, اب خیر نہیں ہوتے. میں جو پرائز کے حوالے سے بات بتاؤں, جو کیپٹلزم کی جو تھیوری ہے ماڈرن اکنامکس میں, اس میں جو رول ہے کی جو اس میں اسٹیک ہولڈر ہے وہ پرائیویٹ ہے, اونر, ٹھیک ہے نا. وہ لوگ ڈیمانڈ اور سپلائی جو چیزوں کی قیمتیں ہیں نا, وہ ڈیمانڈ اور سپلائی کا میکینزم ہے ایک, وہ کنٹرول کرتے ہیں. اس کی وجہ سے مارکیٹ میں پرائز جو ہے وہ ڈیسائیڈ ہوتی ہے. سپلائی اگر کسی چیز کی زیادہ ہو جائے, ڈیمانڈ کم ہو جائے تو پرائز جو ہے وہ نیچے آ جاتی ہے. اسی طرح اگر سپلائی کم ہو جائے, ڈیمانڈ زیادہ ہو جائے تو سپلائی جو ہے وہ پرائز جو ہے وہ اس کی متاثر ہوتے ہیں کافی. اچھا, اب ہم اس جو کیپٹلزم تھیوری ہے وہ یہ کہتی ہے کہ پہلے اسٹیٹ کی اتنی انٹرفیرنس نہیں ہوتی تھی. اب انہوں نے کہا ہے کہ جی جو پرائیویٹ کمپنیز ہیں یا جو پرائیویٹ انٹرپرینر ہیں وہ اس میں انٹرفیرنس کریں, وہ خود یہ مارکیٹ کی فورسز کو ڈیسائیڈ کریں. انفارچونیٹلی اس کی وجہ سے ہوا یہ ہے کہ مڈل مین کا رول, ٹھیک ہے نا, چیزوں کی پروڈکشن سے لے کے اور اینڈ یوزر تک پہنچنے تک بہت زیادہ بڑھ گئے. اور اس میں جیت اس کی ہوتی ہے جس کے پاس ہولڈنگ پاور ہوتی ہے, ٹھیک ہے. اب وہ اس کو آپ ایگریکلچر پہ اپلائی کر دیں, اس کو آپ اسٹاک مارکیٹ پہ اپلائی کر دیں, اس کو آپ پراپرٹی کی مارکیٹ پہ اپلائی کر دیں, اس کو آپ کسی بھی چیز پہ اپلائی کر دیں. مڈل مین کا رول اسٹاک مارکیٹ میں بروکریج ہاؤسز بنے ہوئے ہیں, اور یہ جو بروکرز وغیرہ بیٹھے ہوئے ہیں, ریئل اسٹیٹ میں ہم ان کو انویسٹرز کا کام نام دے دیتے ہیں. ایگریکلچر میں جو ہے وہ وہاں پہ آڑتی بیٹھے ہوئے ہوتے ہیں, یہاں پہ پھر منڈی کی الگ فورسز ہیں, اس کے بعد ریٹیل والی الگ فورسز ہیں. ہر جگہ پہ ہر ایک بندہ اپنا اپنا اس پرائز کو بڑھانے میں حصہ ڈال رہا ہے. اگر آپ کہیں کہ جی ایک پرائز کنٹرول کمیٹی ہی ذمہ دار ہے, وہ تو ہے, جی ٹھیک ہے نا, کہ پرائز کا میکینزم نہیں ہے, رضاکارانہ اقدامات ریگولیشن اور ریگولیٹری اتھارٹی ہے اس کو نظر آنا چاہیے. لیکن میں کہوں کہ گروور سے لے کے اور اینڈ یوزر تک پہنچنے تک بیچ میں سب لوگ قیمت کو بڑھانے میں اپنا اپنا حصہ ڈالتے ہیں, تو یہ غلط نہیں ہوگا. جی بالکل. زاہد امان صاحب, اگر یہ رضاکارانہ اقدامات اگر بر وقت نہ کیے گئے تو آنے والے الیکشن میں تو جو امیدوار ہوں گے وہ یہ کنٹینر والے لوگ ہوں گے زیادہ تر. دیکھیں میں تھوڑا سا یہاں پہ بھائی سے ڈس ایگری کروں گا. اس کی وجہ چند وجوہات ہیں جو پرائز بڑھتے ہیں. میں نے پہلے بھی کہا ڈیمانڈ اینڈ سپلائی بالکل ہے, میں ان کی بات سے ایگری کرتا ہوں. جب ڈیمانڈ ریگولر رہتی ہے یا کسی چیز کی ایک اپنا ٹھہری ہوئی ہوتی ہے, ہمیں پتہ ہے کہ اس کی اتنی ڈیمانڈ ہے, اور سپلائی جو ہے وہاں سے بالکل ہمیں, میں نے پہلے بھی کہا کراپ ڈیمیج اسٹور کر کے آرٹیفیشلی کنٹرول کیا جاتا ہے. اب اس میں کیا اسٹور دیکھیں زیادہ سے زیادہ آلو ہوتا ہے یا ادرک ہوتی ہے, سب کچھ نہیں مجھے آپ بتا دیں, آپ مجھے بتا دیں کیا چیز اسٹور نہیں ہوتی, آپ مجھے کریلا اسٹور کر کے بتا دیں, آپ اور کوئی بھی آئٹم آلو. لیکن سر جو اسٹور ہونے کے لائق ہے وہاں سے کسر پوری کر لیتے ہیں نا. اس کا ہم تو کہتے, میں نے تو آپ کے پروگرام میں پہلے کہا
کہ یہ اس پہ ہاتھ ڈالیں، ہمارا کام تو نہیں ہے نا. دیکھیں ہمارے پاس وہ اتھارٹی نہیں ہے کہ ہم اپنا فورس لے جائیں اور ان کے خلاف کوئی FIR کاٹیں یا کوئی ایکشن لیں. ہم گورنمنٹ نہیں ہے ٹریڈرز کے خلاف، ہم ٹریڈرز کے نمائندے، ہم گورنمنٹ کو آگاہ کر سکتے ہیں کہ یہ ہماری صفوں میں مافیا بیٹھا ہوا ہے، آپ اس کو اپنا پکڑیں، یہ غلط کام کر رہا ہے. بات یہ ہے کہ پیرشیبل آئٹم میں سوائے فروٹ میں بھی چند آئٹمز کے 2-3 آئٹم ہیں. اب مینگو ہے وہ بھی آپ ایک دن سے دوسرے دن یہ سوائے کینو کے، سیب کے آپ جو ہے وہ اسٹور نہیں کر سکتے. سر کولڈ اسٹوریج بنے میں سب ہو رہا ہے اسٹور. سر بنے ہوئے ہیں لیکن اس میں آپ مجھے بتائیں نا گوشت تک اسٹور ہو رہا ہے، میٹ جو سب سے زیادہ پیرشیبل آئٹم ہے وہ ہو رہا ہے، تو اور فروٹ کیسے نہیں ہوں گے؟ گوشت تو 2-2 سال اسٹاک، سبزیاں بھی ہوتی ہیں نا. تو سبزیاں نہیں، سبزیوں میں نے کہا نا صرف ادرک اور 1-2 چیزوں کے علاوہ بتا دیں ایک چیز. دوسرے میں ان کی بات سے تھوڑا سا یہاں آ کے اتفاق کروں گا کہ اس میں سپلائی جب ہوتی ہے اپنا ہمیں نہیں ہوتی پیچھے سے، تو کیا ہوتا ہے ہم کہتے ہیں کہ ہمیں ایکسس دو کہ قریب کے جو ملک ہیں، ایران ہو گیا، ازبکستان، تاجکستان، ہم اس کو سپلائی کریں تاکہ ریٹ مینٹین رہیں. یا پھر یہاں پہ ڈیمانڈ ہے اور سپلائی نہیں ہے، کراپ ڈیمیج ہو گئی بارش سے یا کسی بھی ٹڈی دل سے کسی چیز سے، تو آگے عوام کیا کھائے گی؟ عوام وہ جو آنا ہے وہ ختم ہو گیا، کراپ ختم ہو گئی. تو وہ ہم کیا کرتے ہیں کہ ہم اجازت مانگتے ہیں. بدقسمتی سے ہمیں جب میڈیا اچھالتی ہے ہفتہ 10 دن، پھر جا کے ہمیں گورنمنٹ سپلائی کا اپنا منگانے کے لیے امپورٹ کا وابستہ تو غریب آدمی ہے، چاہے منڈیاں ہو. ٹماٹر میں بھی ہم نے اتنا کمشنر کو کہا یہ جو 300 روپے kg پہ جا رہا ہے، آپ ہمیں فوراً ٹماٹر کا کرائسس، بارشوں سے پچھلے سال کراپ ساری بہ گئی تھی، ہم نے کہا آپ اجازت دیں تاکہ ہم ایران سے فصل بہت ہے سپلائی کریں، اس کو 100 روپے پہ لے آئے 300 سے. ہمیں بدقسمتی سے اجازت تب ملی جب میڈیا نے اس چیز کو اچھالا، ہمیں ملی، ہم چوتھے دن یہاں پہ لے آئے تھے مارکیٹ میں 150 روپے کر دیا تھا ہم نے. تو ہم آڑتی حضرات جو ہمارا شیئر ہے، میں کہہ رہا ہوں نا عوام کو ریلیف دینے کے لیے ہم کرتے ہیں، اس میں اپنا حصہ ڈالتے ہیں. تو آپ کی بات یہی ہے کہ اگر یہ اس طرح کوئی چیک اینڈ بیلنس نہیں ہوا، پرائز کا ادارہ اپنے کنٹرول نہیں کرے گا، سپلائی والا ادارہ اپنا کام نہیں کرے گا، تو یہ آگے کنٹینر کی طرف ایک غریب آدمی نہ جانے. ہم سے جو ہو سکے گا، ہم نے لاسٹ ٹائم بھی ہم کمشنر سے میٹنگ ہوئی تھی، کمشنر کراچی نے، ہم نے جمعہ بازاروں میں اپنے ہول سیل کے اپنا لگا دیے تھے، اسٹال لگا دیے تھے، منڈی، فروٹ منڈی اور سبزی منڈی کی طرف. جی بالکل بالکل پریکٹیکلی ہم نے کام دیا تھا کہ ہم اپنا مارجن بھی نہیں رکھیں گے اور ہول سیل پرائز میں ریٹیل جمعہ بازار اور اتوار بازار ان بازاروں. جی بالکل. محمد اکمل صاحب سے میں گفتگو کا سلسلہ آگے بڑھاؤں گا. دیکھیے وابستہ تو غریب آدمی ہی ہے، چاہے وہ منڈیاں ہوں، چاہے وہ بڑے سے بڑے مافیاز ہوں، ان کے جو ملازمین ہیں اور جو آگے کام کرنے والا جو طبقہ ہے وہ تو غریب آدمی ہی ہے. تو کہیں نہ کہیں وہ بھی متاثر ہوتا ہی ہے. سرمایہ داروں کے مزید اس چیز میں آگے حوصلہ افزائی کو روکنے کے لیے، اس کی حوصلہ شکنی کے لیے آخر کیا اقدامات کیے جا سکتے ہیں؟ کوئی ایسا مین پوائنٹ آپ کے تجزیے میں ہمارے سامنے آ سکتا ہے جس کے اوپر سوئی بھی سول انتظامیہ کچھ اقدامات کر سکتے ہیں؟ دیکھیں ایک نیچرل فینومینا ہے اس وقت جو ہے نا، وہ چیزیں جا رہی ہیں آن لائن کی طرف. جی جو ہے نا، کسٹمر ٹو بزنس ٹو کسٹمر ڈائریکٹ سیلنگ ہوگی. جی مڈل مین کا رول ختم ہوگا تو ہی جا کے پرائس اور یہ اس چیزوں کو. لیکن سر یہ چیزیں اپروچ تو نہیں کر سکتی نا ہماری کاشتکاری کے شعبے سے یا لائف سٹاک سے ڈائریکٹلی اپروچ میں تو نہیں آ سکتی. درمیان نہیں دیکھیں ابھی سروسز تو ہائی ہوں گی. کافی سارے گروسریز کی بھی آن لائن چیزیں ہو گئی ہیں، سبزیاں بھی آن لائن آ رہی ہیں، اور ایک وقت آئے گا کہ جب جو ہے نا کسان ڈائریکٹ وہیں سے ہی آن لائن اپنے آرڈرز پورے کر رہا ہوگا. تو دیکھیں یہ مارکیٹ کی فورسز ہیں، یہ ہر مقافات عمل کا سامنا ہر ایک کو کرنا پڑنا ہے، ٹھیک ہے نا. اب یہاں پہ بیٹھ کے میں یہ کہوں کہ جی ہمارے علاوہ سارے پارسا ہیں، تو ایسا نہیں ہے. ہر ایک، میں نے جو آپ کو بتایا نا کہ گروور یعنی ایون جو کسان ہیں وہ تک بھی ڈنڈی مارتے ہیں. لیکن میں یہ نہیں کہہ رہا کہ سارے کوئی اس میں ایسے ہیں. چند فیکٹرز ہوتے ہیں کسان سے لے کے اور اینڈ تک اب اگر بات کریں جی آڑتی نہیں ہے، تو میں بتا رہا ہوں یہ لوگ اب وہ بیچاروں سے کتنے سستے داموں یہ لوگ خریدتے ہیں، 2 روپے کلو اور 3 روپے کلو تک بھی ان لوگوں نے کسی زمانے میں خریدا ہے. تو اب مقافات عمل کا سامنا ہوتا ہے. جو بھی جس کے پاس بھی جو چیز آتا ہے وہ اس میں مارجن اپنا زیادہ سے زیادہ کرتا جائے گا. بس مڈل مین کا رول ختم ہوگا اور جو پرائس کنٹرول کمیٹیز افیکٹو ہوں گی تو ان چیزوں کے اوپر جو ہے نا وہ عمل درآمد ہوگا، اور اس میں سب کو مل جل کے اپنا حصہ ڈالنا ہوگا. انتظامیہ کی طرف تمام تر اشارے جاتے ہیں اور مسلسل اس بات کو سامنے لایا جاتا ہے
کہ सिविल इंतजामिया, गवर्नमेंट की रेट लाकानूनियत इस हद तक बढ़ चुकी है कि आज मैदान अमल में आ चुके हैं इनफरादी तौर पर कुछ ऐसे इदारे जो अवाम की फलाह बहबूद के लिए, उनकी खुराक के लिए, उनके गर्म कपड़ों के लिए इंतजाम कर रहे हैं। और ये एक बहुत बड़ा अलमिया है। इस अलमिया में बात करूंगा तंजील अब्दुल रऊफ साहब से कि आपका मैं थोड़ा सा इस पर राय लेना चाहूंगा कि क्या देखें आखिर कब तक सिविल इंतजामिया के इंतजार में बैठे रहेंगे? क्या एक आम आदमी इनफरादी तौर पे अपने लिए कुछ बेहतरी इसमें कर सकता है? क्या ये इतनी गुजरी भी कि आने वाले वक्त में अवाम के लिए कोई ऐसी इंटीमेशन नहीं है कि आने वाले वक्त में वो अपने लिए बेहतर इंतखाब कर सकें? देखिए पहली बात ये कि ये जो चीज आप कह रहे हैं ये हो तो बहुत पहले जाना चाहिए था, अब तक नहीं हुआ। 70 साल में ये नहीं हुआ। अब तो ये होना चाहिए कि उस दिन शब्बर सैदी साहब का एक इंटरव्यू था जिन्होंने कहा कि जी हम सबसे ज्यादा अगर टैक्स कलेक्शन सिंपल सब्जी फरोश और फ्रूट फरोश वालों से ले लेना तो हम बहुत हद तक अपने आप को रिलीव कर सकते हैं। शब्बर सैदी को ऑन रिकॉर्ड, लेकिन वहां तो टैक्स के मामला बात ये है कि अब वहां तक हम जा ही नहीं रहे। मैं इस बात पे अकमल साहब की बात को सेकंड जरूर करूंगा कि एक वक्त आएगा भी टेक्नोलॉजीज को कन्वर्ट करेगी जहां पर हम ये बात समझते हैं कि डायरेक्ट कस्टमर की रीच होगी उससे जो वो चीज प्रोड्यूस कर रहा होगा। अब वो चाहे वेजिटेबल हो, चाहे फ्रूट्स हो, या चाहे कोई भी। देखिए इंडस्ट्रियल रेवोल्यूशन आया था ना, तो इंडस्ट्रियल रेवोल्यूशन ने करा ये कि एग्रीकल्चर को बहुत ज्यादा हिट हुई, मगर उसके बाद फिर तमाम चीजों को सेटल डाउन किया गया। इसी तरीके अब जो रेवोल्यूशन आएगा जो कि टेक्नोलॉजिकल रेवोल्यूशन है, उसके अंदर होगा ये कि आपने अब हर बंदे को पढ़ना पड़ेगा। अच्छा, अब पढ़ने से मुराद ये नहीं कि कोई डिग्री हासिल करनी है, पढ़ने से मुराद ये कि आप इतने यूजर फ्रेंडली होंगे कि यू हैव टू कन्वर्ट ऑल दोस ट्रांजैक्शन थ्रू योर मोबाइल फोन। लेकिन सर सूबाई सतह पे इल्हाक, एक बड़ा मोहब्बत भरा इल्हाक आपका फेडरल से हुआ था और उस बिहाफ पे आपको एक आईटी टावर की मंजूरी दी गई थी, वो कहां गया? अब हम तो वो क्यों नहीं नजर आ रहा? वो तो अब आईटी टावर तक तो आप बहुत पहले चले गए। अभी हम पहले जो सेंसस वाले अभी तो हमारी उसी में नाराजगी है। वो जो आईटी टावर तो कोई बहुत नीचे की बात है। देखिए वो फिर एक अलग बात पे जाएगी। जब आप किसी को सही गिनेंगे ही नहीं तो फिर आप तमाम चीजों को कैसे रेगुलेट करेंगे? आप तमाम आपकी इनफैक्ट अगर आपने काउंट ही सही नहीं किया तो मैं जीडीपी भी सही काउंट नहीं कर रहा हूं। एग्जैक्टली ठीक है, पर तो मैं इन्फ्लेशन रेट भी सही नहीं बता रहा हूं। इट मींस कि जो मैंने स्टैटिस्टिक्स निकाली है, ये अकमल साहब निकाल रहे थे या भाई निकाल रहे थे, ये तमाम स्टैटिस्टिक्स फिर हम एक मफरूजे के बेसिस पे बात कर रहे हैं। जी बिल्कुल, बुनियादी पॉपुलेशन का फिगर हमारा गलत है तो जीडीपी पर कैपिटल कहां से सही आएगा? गलत है। फिर तो बात ये कि आप जो बता रहे हैं तो फिर सिर्फ कहने की बातें, समझने की कुछ भी नहीं है। या तो फिर आप आवाम को पढ़ाई लिखाई नहीं, सब बंद कर दें, कोरिया वाली हरकत कर दें कि जी मीडिया बंद कर दें, सब बंद कर दें, ऐसा नहीं हो सकता। अब वो वक्त नहीं रहा, वो दौर नहीं रहा। अब प्रॉब्लम यह है कि जो चीजें खराब थी उसको सही जरूर करना है। अब सही वो जो 1 2 3 स्टेप के बाद 5th पे जाना था, वो 1 2 3 तो हो नहीं सके। तो अब डायरेक्ट 5th पे कैसे लेके आना, ये एक चैलेंजिंग सिचुएशन होगी इस गवर्नमेंट के लिए और नेक्स्ट के लिए। एक पैगाम चाहूंगा, क्या हमारी जरूरियात और तरजीहात का बैलेंस अगर ठीक हो जाए तो उससे बेहतरी आ सकती है? वो कि हमारे जेर इस्तेमाल जो अशिया है वो खुराक से ज्यादा हमारी सहूलियात के लिए दीगर अशिया है। अच्छा, मैं तो उस हवाले से थोड़ा सी बेहतरी लाई जाए। बिल्कुल, मैं आपको बताऊं तो क्या इस महंगाई पे कंट्रोल हो सकता है? आगे बिल्कुल हो सकता है, मगर इसके लिए क्या करना पड़ेगा मैं थोड़ा सा आपको डिटेल में। इसके लिए किसी भी गवर्नमेंट ने, इनफैक्ट जितनी भी इंटरनेशनल आप गवर्नमेंट्स में जाते हैं जो भी है, वो हमेशा एक सोशलिस्ट हायर करते हैं। उससे होता है कि वो सोसाइटीज क्रिएट करते हैं, सोसाइटीज के अंदर उसके नॉर्म्स एंड वैल्यूज को आइडेंटिफाई करते हैं। पाकिस्तानी गवर्नमेंट में जितनी भी आई, चाहे वो पीटीआई हो, नवाज लीग हो, मुशर्रफ साहब भी हो, किसी ने भी आज तक कोई सोशलिस्ट या साइकोलॉजिस्ट हायर नहीं किया। उसकी वजह क्या है? अब आप सुने वजह। देखिए आपके यहां पे पाकिस्तान में पहली मल्टीनेशनल कब आई थी? 1956 में, 58 में, सॉरी। इंडिया बड़ा वाला मुल्क है, इसके यहां पे पहली मल्टीनेशनल कंपनी है 1994 में। वो एक अरसे तक एम्बेसडर गाड़ी यूज करते रहे, उल्टा दरवाजा खोलते रहे। आप पुरानी फिल्म उठा के देख लें, हमारे पहले आ चुकी थी। आप सोशल सोसाइटी के क़याम की बहुत ज्यादा जरूरत है। जब तक सोशल सोसाइटीज अपने किरदार को बेहतर तरीके से प्ले नहीं करेंगी उस वक्त तक ये तब्दीली आना बहुत मुश्किल है। इनफरादी सतह पर इदारों की तरफ से, इनफरादी सतह पर अवाम की तरफ से बड़ी तब्दीली की जरूरत है और इनफरादी इक़दामात ही हमें बेहतरी की तरफ ले जा सकते हैं। गुफ्तगू का सिलसिला मजीद आगे बढ़ाएंगे और एक ब्रेक का वक्त हुआ है। ब्रेक के बाद हम आएंगे पाकिस्तान रेंजर सिंध की जानिब से एक अहम तरीन इजलास कराची की सूरत-ए-हाल पे हुआ है और पूरे सिंध की सिक्योरिटी की सूरत-ए-हाल का जायजा लिया जा रहा है। इस पे तबसरा लेंगे ब्रेक के बाद। स्टे विद अस। वेलकम बैक नाजरीन। नाज़रीन, मसाइल के हल की तरफ जाने की कोशिश करेंगे। मसाइल तो अनगिनत हैं और इस कदर हैं कि इस वक्त फाइंड आउट करना भी मुश्किल है कि किस मसले को डिस्कस किया जाए, किसको न किया जाए। लेकिन एक बेहतरी हमारे यहाँ आ सकती है कि अगर किसी भी एक मसले को लेके अगर उसके हल की तरफ बात की जाए तो मैं समझता हूँ कि कुछ ना कुछ बेहतरी आ सकती है। अवाम और शोबे ज़राअत के दरमियान
जो बीच में हायल रुकावटें हैं, सिविल इंतजामिया है, माफियाज हैं, ज़ख़ीरा अंदोज़ हैं, अगर उनको फाइंड आउट करने में, उनके ऊपर बातचीत करने में अगर वक्त गुजार दिया गया तो भूख मज़ीद बढ़ेगी, मसाइल मज़ीद बढ़ेंगे, और इसके हल की तरफ अगर आज इक़दामात न किए गए तो ये सिलसिला मज़ीद गमज़दा सूरत हाल और संगीन सूरत हाल इख्तियार कर सकता है। बातचीत का सिलसिला जारी रखेंगे ज़ाहिद अवान साहब से और उनसे जानने की कोशिश करेंगे कि सर आखिर मसले का हल क्या है, ऐसे कौन से चंद पॉइंट हैं जिनके ऊपर अगर इनफरादी तौर पर काम किया जाए तो ये मसाइल काबू हो सकते हैं। देखें, मैं आपको अपनी फील्ड का ही बता देता हूँ, सब्जी और अपना फ्रूट्स का ही बता देता हूँ। देखिए, पूरी दुनिया में एक सिस्टम है, गवर्नमेंट एक अपना रूट मैप देती है जिस पे चल के और सारा निज़ाम सिस्टम बनता है, इदारे अपना काम करते हैं। तो हमारे यहाँ बदकिस्मती से मैंने कहा ना आपको, कोई चेक एंड बैलेंस का या गवर्नमेंट की तरफ से रिसर्च का, R&D के इदारे, ये वो, जिसकी वजह से हम मार खा रहे हैं। अब साल में आप बताएं कि आप 2 एक्सपोर्ट ले लें, अपना फ्रूट की मैं सिर्फ बताता हूँ, इसी तरह आलू प्याज की एक्सपोर्ट है, अरबों रुपए आते हैं, रेवेन्यू आता है पाकिस्तान गवर्नमेंट को, हम जो एक्सपोर्ट करते हैं उस पर R&D का इदारा बिल्कुल है ही नहीं, है भी तो एक्टिव नहीं है। सिंध में है, पंजाब में है, हम इसमें हमारी जो एक्सपोर्ट एसोसिएशन है वो भी चिल्ला चिल्ला के थक गई है। आप भाई रिसर्च करने दें, रिसर्च के लिए आप एक्सपर्ट बंदे लाएं, R&D के इदारे को आप एक्टिव करें, उस पर गौर दें, ताकि हमारे किसानों में जो आज से 70 साल से जो रूटीन चली हुई आ रही है, नए नए तजुर्बात किए जाएं, नए फ्रूट सब्जी लाए जाएं। एक तो ये चीज आ गई। दूसरी बात, मैं आपने कहा कि आम आदमी तक रिलीफ कैसे पहुंचेगा, और आड़ती आप कहते हैं कि बीच में मिडल मैन होता है जो फायदा उठाता है और ग्रोवर्स को कुछ नहीं आता। तो उसका तरीक़ाकार ये है कि देखें, जो ग्रोवर्स तो अपनी जगह हैं, बड़े बड़े ज़मींदार हैं जिनकी हज़ारों एकड़ों पे ज़मीनें हैं, फॉर्म हैं ईट के, इसी तरह ये वीट के फॉर्म है, अपना आम के हैं, किनू के हैं, ऑरेंज के, इवन एक फॉर्म 10-10 करोड़ रुपए का भी है, 15 करोड़ का भी है, 50 लाख का भी है। अब वो टैक्स के ज़मरे से बाहर हैं जी। अब वो कमाई करते हैं। एक जब ग्रोवर, जो आम ग्रोवर जो होता है, जो कि किसान होता है, जो उनका बीजने वाला, और वो उसके हाथ तो कुछ नहीं आता, उसकी मेहनत की उसको कमाई सिला नहीं मिलता, वो अलग एक मैटर है। लेकिन जो गवर्नमेंट को रेवेन्यू, पाकिस्तान गवर्नमेंट या प्रोविंशियल गवर्नमेंट जो भी है, उसको रेवेन्यू पहुंचता नहीं है, और अरबों खरबों रुपए का जो है वो अपना फ्रूट और सब्जी बिकती है, जमींदार पे टैक्स लागू ही नहीं है। तो जमींदार जो है वो हमसे भी, आड़ती से भी पैसे साल में एडवांस ले जाता है, बीज के, खाद के, दवाइयों के, अपने मिजारों के सब ले जाता है, मजदूरों के, और वो बीचता है। और हमें आती है सिर्फ 5 से 8% कमीशन, आड़ती को जो आती है। वो ऑक्शन करता है, ग्रोवर्स का माल जो अपना जमींदार का और ग्रोवर्स का माल ऑक्शन करता है, वो रकम उनको वापस चली जाती है, हमें सिर्फ कमीशन मिलती है। मिडल मैन का ये है। दूसरा, प्राइस नीचे लाना, या रिलीफ पे आ जाता हूं मैं उस बात पे कि रिलीफ देखें तब मिलेगा एक आम आदमी को कि गवर्नमेंट, एक सिस्टम दुनिया भर में चलता है कि फॉर्म्स पे जो है वो पर केजी या पर मैट्रिक टन या पर मन के हिसाब से, जैसे अभी कीनू है, कीनू एक्सपोर्ट हो रहा है सरगोदा से, बलवाल से, पंजाब से सारा, तो वो पर केजी के हिसाब से उसका रेट सीजन से पहले ही तय होता है। अब वो रेट तय होता है, ज्यादा से ज्यादा 1 रुपए 2 रुपए की फ्लक्चुएशन आ सकती है हफ्ते में, 15 दिन में, लेकिन उसमें 200% का फर्क या 100% का फर्क कभी नहीं आएगा, क्योंकि एक रेट तय हो गया है। वो मार्केट तक आने पे उसकी वेस्टेज, ट्रांसपोर्टेशन, ये 20% लगा दें तो एक रेट होगा। जो मिडल मैन भी आप कहते हैं कि जो मिस यूज कर रहा है, अपना मुनाफा ले लेते हैं, आम तक रिलीफ पहुंचा, तो एक तो टैक्स जमींदारों का सामने आ जाएगा कि सालाना आमदन कितनी है उनकी, वो 0%, कुछ टैक्स नहीं दे रहे हैं, अरबों रुपए कमा रहे हैं। और मिडल मैन का भी आ जाएगा कि वो कितनी कमीशन ले रहा है, कितना माल रोज का सेल कर रहा है, कितनी कमीशन बना रहा है। तो ये सारा एक सिस्टम गवर्नमेंट को बनाना है। जिस चीज के ऊपर आज तक मेरा ख्याल है ध्यान ही नहीं दिया गया कि हम जाके जमींदार को इस चीज जमरे में लाएं।
اس گفتگو کا نتیجہ اخذ کیا جائے تو وہ یہ نکلتا ہے کہ کسان سے لے کے پاکستان تک تمام تر لوگ مسائل کا شکار ہیں. مڈل مینز ہوں، خریدار ہوں یا اس کو کاشت کرنے والا کسان ہو، وہ یہی رونا روتے ہیں کہ میکینزم ٹھیک نہیں ہے. آج ضرورت اس چیز کی ہے کہ سول انتظامیہ اور سول سوسائٹی کے وہ ماہرین ایک جگہ بیٹھ کے اگر ان مسائل کا حل نکالیں. ناظرین، پوری دنیا میں، پورے ورلڈ میں اور اقوام عالم میں مسائل ہوتے ہیں جو حادثات کی صورت میں بھی ہوتے ہیں، سیلاب کی صورت میں بھی ہوتے ہیں، زلزلوں کی صورت میں بھی ہوتے ہیں، لیکن حادثات رونما ہونے کے بعد سر جوڑے جاتے ہیں، بیٹھ کے میٹنگز کی جاتی ہیں کہ ان حادثات کو آئندہ ہونے سے روکنے کے لیے کیا اقدامات کیے جا سکتے ہیں، ان حادثات کو دوبارہ رونما ہونے سے پہلے کیا ایسے اقدامات کرنے چاہیے کہ ہماری عوام یا ہمارے کاروباری حضرات اس سے متاثر نہ ہو سکیں. اس چیز کی بہت ضرورت ہے. صرف سول انتظامیہ ہی ذمہ دار نہیں، ہمیں اپنے طور پہ، انفرادی طور پہ بھی کچھ ایسے اقدامات کرنے پڑیں گے کہ سول سوسائٹی اور انتظامیہ اگر ایک ساتھ مل کے بھرپور تعاون کے ساتھ اگر اس ملک کے لیے کوشش کرے تو انشاءاللہ ہمارے مسائل بہت جلد حل ہوں گے. مہنگائی اتنا بڑا مسئلہ نہیں ہے، نا اتفاقی بہت بڑا مسئلہ ہے. اللہ پاک ہم سب میں اتفاق کی فضا کو قائم رکھے. اپنا خیال رکھیے گا. بہت بہت شکریہ. تھینک یو.